चल गल स्वामीनाथ। हाँ। बेटा के सूरत टोटा देख के धीरज बांध स्वामी। हाँ हरिणिया। से की भेले स्वामी? हे हे गुरु महाराज कहिया हरिणिया से पूछो हरिदास कि कुछ चोरा के भी राखल कये। ठीक है स्वामी, कहूँ सही में चोरा के राखल के, ई नहीं कहूँ बेटा के मुंडी चोरा के राखल। ठीक है हरिणिया। महाराज। हाँ हरि सेवक। जरूर हरिणिया बेटा के मुंडी राख के रहे महाराज। हो हो हरि सेवक। हाँ महाराज। जा तू हरिणिया जे चोरा के रख लकैया। हाँ। हो हो हरि सेवक। हाँ महाराज। ओकरा जब तक उखरी में कूट के मधुमांस में नहीं मिले भा तब तक तोहर मधुमांस नहीं सिजता। ठीक है महाराज, अवश्य कुटा देवे महाराज। जल्दी कर हरि सेवक। ठीक है गुरुदेव। भूख से प्राण जा रहा है हरि सेवक। ठीक है महाराज। हे हरिणिया, अपने जे बेटा के मुंडी चढ़ा के रखलिए ओकरा कूट दियो, अब कूट के मधुमान से मिला देवे, फिर मधुमान सींचते हरिणिया। हेलो, जगकर्ता से आग्रह है कि एक उखली एक समाट भेज दे, उखली समाट भेज दे स्वामी। हाँ हरिणिया। की कहलक बाबा स्वामी? हे हे गुरु महाराज कल के जे मुंडी चोरा लेल हरिणिया हरिदास, ओई मुंडी के चूड़ के उखड़ी में मधुमान से मिला दहो, तब तोहर मधुमान सींचे त हरिदास। हरिणिया जल्दी से ना कूट के मिलाबू। सोचलिए बेटा इस संसार से चल गए स्वामी। हाँ। बेटा के सूरतोटा देख के धीरज बांध। हाँ हरिणिया, बात तो सही कहै छहो, लेकिन गुरु महाराज कहिए कि मुंडी के चूड़ के हरिदास मांस में के मिला दहो। ठीक है स्वामी। ठीक है हरिणिया, जल्दी से ना मिला दियो। हाँ भाई, बाबा से बात करियो तब तक स्वामी। ठीक है छे हरिणिया, हम बात करै छियै। हाँ? महाराज। हाँ। ठीक है परमात्मा, हम जरूर मुंडी के कूट के मांस में मिला देबे गुरुदेव। चोरा के रख लक रह ना। महाराज, हरिणिया कहिए कि हम मुंडी चोरा के रखने रही। हो हो हरि सेवक। हाँ महाराज। जा तू ओकरा उखली में चूर के मधुमांस में मिला दिया। ठीक है गुरुदेव, जरूर मिला देबे महाराज। तबे वो मधुमांस सिजता। ठीक है गुरुदेव, अपने के जे आदेश है तो हम करे ले तैयार छी गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। ठीक है महाराज, जरूर मिला रहल छै महाराज। ठीक छै गुरुदेव। हरिणिया जल्दी से ना मिला दियो। हे हे जल्दी तो हो हे बनैहा, हरिणिया बनैहा है भोजना ताहु है हैया। हो हो भारत हईछा हसे बक हईछा हो तोहरो हो। आ हो हो भगति के रस तुलसी नवा, बाबा छिया हौ दुलरुआ ताली हे हौदा। कोई हो पूजा लगा बाबा सब के हो जा चला ताहू है हुआ। हे हो जे ये कोई पूजा तई, हे हो जे हो कोई पूजा तई, सेवक पूजा तई होई हो धर्म है हौरा। ए हो तो रही ऐ जागना जे जागा पे करते धर्म बाबा हो। हो जागा तैते दुनिया के हो साना ऐसा। हे हो तो रई आई भगवती नाचे। बीजा पे करते धर्म बाबा हो। हो जाते हो दुनिया ये साना है ये हो सा। स्वामी स्वामीनाथ हाँ हरिणिया सब जलावन जल गेलो स्वामी। हाँ ए मान सके हाँ तनियो टा फरक नहीं छो स्वामी। ठीक छै हरिणिया, हम गुरु महाराज से पूछ लै छियै हरिणिया। हे गुरुदेव, महाराज, हाँ तखनी तो अपने कहले कि हे हरिदास, हरिणिया मुंडी चोरा के रखलकै। महाराज आप तो मुंडी भी कुट के मिला देलकै हजूर, फिर भी मांस नहीं सिझै छै महाराज। हे हरि सेवक। हाँ महाराज। तोरा दिल में अभियो छल छ। महाराज कोई छल नहीं छै परमात्मा। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। मधु मांस तोहर नहीं सिजता। गुरुदेव अगर मधुमांस नहीं सिझतै तऽ भोजन केना करबै परमात्मा? पवनवीर, हे हो पवनवीर, हमरे नाम छियै धर्मराज, हमरे नाम छियै कालिदास और हमरे नाम छियै छलगरिया। हे हो पवनवीर, जे कोई हमरा से छल करतै ओकरा विनाश कऽ देबै। हरि सेवक। हाँ गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। जा तू अपना हरिणिया के कहिया जलावन न छा? महाराज, सब जलावन जल गेले हजूर। सब जलावन जल गेला? हाँ महाराज। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। जा तू अपना हरिणिया के दहिना पार लगा दिहा चूल्हा में और तू वह मधु मांस का दहिना हाथ से लारिया, तबे वो मधु मांस। गुरुदेव, की कहलिए? हरिणिया के दहिना टांग चूल्हा में लगा देबै? चूल्हा में लगा देले। हम अपना दहिना हाथ से लारबै? हाँ, मधु हाथ मधु मांस के तू अपना दहिना हाथ से लारिया। ठीक छै महाराज, अपने बहुत बड़ा जुक्ति बता दिलिए गुरुदेव। ठीक है, जल्दी कर हरि सेवक। ठीक छै महाराज। हरिणिया, हे हे हरिणिया। हाँ। हे हे गुरु महाराज कहलकै कि हरिणिया के दहिना टांग लगा दियो हरि जी, आ तो अपना दहिना हाथ से लारी हो, मधु मान सीज जेते हरिणिया। स्वामी। केना पैर लगेबै आग में? हे हे हरिणिया, यह मौका गुरु महाराज बहुत अच्छा देते हरिणिया। हे हे यही यही अग्नि के धाम में जल के दोनों प्राणी के मर जाना है हरिणिया। स्वामी। ठीक छै, हम पैर लगाबै छी, अहाँ लारियौ स्वामी। ठीक छै, लगा दियौ। हे हे मरिए त जैबै हे हरिणिया, हरिणिया हमारा बै है पटना आज ये नागा। हे हो कात जाक सुतल छा नीरा मोहिया, सुतल हो निश्चित आई हे होया। हे हैया जुआ हे पैर लगलियै, हे स्वामी, लगलियै हे चुलही में हे। आ आ ए हो राती हो ना जरिया, बाबा राखी हा गरीब के काहू हो उपाय। हे स्वामी। हाँ हरिणिया। मांस सिझलक कि नहीं स्वामी? ए हरिणिया, मान सीज गेले हरिणिया। ठीक छै स्वामी, बाबा महाराज कहाँ बैसाबियौ स्वामी। ठीक छै हरिणिया, अपने भोजन लगे। जगकर्ता महोदय से आग्रह छै कि 5 गो पत्री भेजियो। महाराज। हाँ हरि सेवक। मधु मान सीज गेले महाराज, अपने भोजन करे के लिए तैयार भए जियो।